जी तो नाज़रीन, आज के इस दौर के हवाले से हम बात करें किसी भी शोबे से ताल्लुक़ रखने वाला कोई भी शख्स हो, चाहे वो डॉक्टर हो, चाहे वो वकील हो, उसका एक ख्वाब होता है कि वो भी सोशल मीडिया पे राज करे, सोशल मीडिया स्टार बने। आज ही इस टॉपिक पे हम बात करेंगे। हमारे साथ एक ऐसे डॉक्टर मौजूद होंगे, हम उनसे बात करेंगे कि वो डॉक्टर से यूट्यूबर जो हैं वो कैसे बने हैं, कितनी इसके पीछे जो है वो मेहनत है। अमेरिका में डॉक्टर हैं, वहीं पर प्रैक्टिस करते हैं, लेकिन इस वक्त जो है वो साथ साथ अपने यूट्यूब चैनल को भी जो है वो रन कर रहे हैं और कितना पैसा जो है वो कमा रहे हैं। क्योंकि हम यूट्यूब का जब भी नाम लेते हैं या यूट्यूबर का नाम लेते हैं तो ये चीज़ जो है वो साथ जुड़ी होती है कि भाई कितने डॉलर जो हैं वो आप कमा रहे हैं। तो डॉक्टर साहब हमारे साथ मौजूद हैं। डॉक्टर साहब, थैंक यू वेरी मच फॉर योर टाइम। कैसे हैं डॉक्टर साहब? जी बहुत बहुत शुक्रिया आपका मेरे यहाँ बुलाने का। जी अल्लाह का शुक्र, बिल्कुल ठीक है। डॉक्टर साहब, आप बाय प्रोफेशन डॉक्टर हैं, जी जी लेकिन बिल्कुल। अब साथ साथ यूट्यूबर भी जो है वो लग गया है। कैसा ये सफ़र जो है वो शुरू हुआ? ये सफ़र तो लंबा है और बड़ा मुश्किल सफ़र है, लेकिन ये कि डे वन से जो था, जब मैं यहाँ मुल्तान पब्लिक स्कूल में था, निश्तर में था, तो एक ही काम हमें शौक़ था ज़िंदगी का, वो था कि हमने स्टेज ड्रामे और ड्रामों में काम करना है या प्रोडक्शन करनी। तो यहाँ करते रहे मुल्तान, वो छोटे लेवल पे मुल्तान पब्लिक स्कूल, निश्तर। फिर इसी शौक़ में अमेरिका जा पहुँचे। शौक़ दो ही थे कि एक हॉलीवुड में काम करना है और दूसरा डिज्नी वर्ल्ड में मिकी माउस के पास रहना है। तो अगर आप लोगों को पता हो, मिकी माउस एक कार्टून है वॉल्ट डिज्नी साहब का, तो वो ऑरलैंडो उनका मेन हब है। तो इवेंचुअली फिर मैं घूमता फिरता हुआ कई साल लगा के ऑरलैंडो जा पहुँचे। तो अब ऑरलैंडो में मेरी प्रैक्टिस है मेडिकल की, इंटरनल मेडिसिन का मैं डॉक्टर हूँ, मेरी प्राइवेट प्रैक्टिस है डिज्नी वर्ल्ड के बिल्कुल साथ ही, बल्कि आधे पेशेंट मेरे डिज्नी के एम्प्लॉयज़ हैं। उसमें मिनी माउस, डोनाल्ड डक, डेजी डक वो पेशेंट भी हैं, जो बच्चे बड़े शौक से देखते जो हैं। बच्चे हम भी के हीरोज। उसी शौक़ में हम भी गए। अच्छा। और एक शौक़ पूरा हो गया। हाँ। दूसरा था कि हॉलीवुड में काम करना, लेकिन एज अ डॉक्टर का मसला ये था कि ज़ाहिर बात है, देखें चैनल या फिल्म प्रोडक्शन के लिए आपको फुल टाइम फिर आप कहते वो आपको बुलाते हैं, तो अब फैमिली बच्चों के साथ ये नहीं था कि मैं मेडिकल छोड़ के रोटी कैसे खाता। तो फिर मैंने खुद जो है अपनी फिल्म प्रोडक्शन खुद पढ़नी शुरू की। ठीक है। और उसके अलावा कई साल पढ़ता रहा। फिर पहली मैंने डॉक्यूमेंट्री 2012-13 में मैंने बनाई, ठीक है। और लाइफ इन ए डॉलर, वो मुल्तान में ही बनाई। अच्छा, मुल्तान में बनाई? मुल्तान में बनी, अपने गांव में, मुल्तान में किले पे। चैप्टर्स उसमें आपने ऐड किए? 3 बच्चों की स्टोरी थी। ठीक है। और उसमें वो एक बच्चा जो है वो मदरसे में है और एक बच्चा जो है वो घर में काम करता है। लाइफ इन ए डॉलर का मतलब ये अमेरिकन को ये दिखाना था भाई आप इतनी लग्जरी लाइफ रह रहे हैं। हाँ। और पाकिस्तान में मतलब जो लोग हैं जेन्युइनली $1 पर डे से भी ऐसे बहुत सारे लोग हैं जो $1 पर डे यानी उससे कम कमाते। अच्छा। हाँ। तो और ये बड़ा कॉमन है हमारे यहाँ पे, Exactly, लोग जो है $1 से कम कमाने वाले बच्चे हैं जिनकी 3,000 तनख्वाह थी उस वक्त, उस बच्चे की तनख्वाह 3,000 रुपये थी उस वक्त। तो उस पर मैंने ये डॉक्यूमेंट्री बनाई और फिर उसमें प्रॉब्लम्स भी आए, खर्चा भी बहुत ज़्यादा हो गया, मतलब कुछ $2 लाख का मैंने खर्च कर दिया। मैंने रेड एपिक दुनिया का सबसे महंगा कैमरा जाके ख़रीद लिया। फिर उसके बाद मुझे उसकी कलर करेक्शन नहीं आती थी, एडिटिंग नहीं आती थी। तो मतलब आपके लिए सारी चीज़ें नहीं थी, आपको नहीं पता कि चीज़ें क्या हैं। देखिए मैंने आपने चीज़ें पढ़ी हुई थी कि ऑनलाइन फिल्म पढ़ी है। ठीक है। सिनेमेटोग्राफी कैसे करनी है, मतलब लाइटिंग क्या करना है, लाइट कहाँ होनी है, कौन सी फिल लाइट है, वो सब पढ़ी हुई। मैंने हॉलीवुड में फिल्म भेजी, डॉक्यूमेंट्री भेजी, और मैं 2013 में इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल में हॉलीवुड में डॉक्यूमेंट्री ये मेरी जीत गई। ठीक है। विन कर गई। और ये बल्कि वहाँ पे थिएटर में चली। हाँ। और उस पर आपको अवार्ड मिला गया? उस पर मुझे अवार्ड मिला। अच्छा, इसमें ये होता है एक बड़ा इंपॉर्टेंट एक चीज़ है कि अगर आप हॉलीवुड के लिए अपनी डॉक्यूमेंट बना रहे हैं तो अगर उसमें सेंसेशन नहीं है तो उसको एक्सेप्ट नहीं किया जाता। सेंसेशन को बहुत डिमांड दी जाती है, लेकिन हमारे पाकिस्तान में ये चीज़ नहीं है। क्या आपने भी ये चीज़ फेस की, सेंसेशन को हॉलीवुड की तरफ? देखिए जी, इसमें 2 सेपरेट स्टेजेस हैं। जो तो है ना आपकी फिल्म फेस्टिवल्स, फिल्म फेस्टिवल्स आपकी अनोखी सी चीज़ को मानेंगे और देखें मैं जीत गया वहाँ। बिल्कुल। प्रॉब्लम आया कमर्शियल साइड पे। कमर्शियल साइड जब उसको मैं चैनल्स के पास ले गया, अभी मेरा इतना खर्चा हो चुका है तो मुझे कुछ पैसे रिकवर हो जाएं उसमें। वहाँ वही जो एक मशहूर चैनल है दुनिया का, उसने कहा जी कि हम बिल्कुल चलाते हैं और बड़े अच्छे पैसे भी आपको दे देंगे। ठीक है। और इसके आपके पैसे भी रिकवर हो जाएंगे और बल्कि शायद आपको ऊपर भी बन जाए, लेकिन एक सेंसेशन की कमी है। अच्छा, मैंने कहा जी सेंसेशन क्या है? उन्हें कहा जी उसमें उस डॉक्यूमेंट्री में ना एक जगह पे उस बच्चे को थोड़ी सी सज़ा दी। वो काम कर रहा था लकड़ी का, तो उसको उन्होंने मुर्गा बना दिया। बल्कि मैंने जाके रोक दिया, मैं कहा यार मैं वीडियो बना रहा हूँ, आप प्लीज़ इसको ना करें ऐसे। उन्होंने कहा जी अब वो जगह ही तो असल थी, अब वापस जाएँ, उस बच्चे को ढूंढें, उस बच्चे को जाके उल्टा लटका दें।
کوئی ماریں جوتیاں ماریں کوئی خون نکالیں ویڈیوز پورتے یعنی ایسی ہو نا لوگ امریکہ میں یعنی کہ سنسیشن ڈال دیں اس کے اندر. میں کہا نہیں یار ایسے نہیں ہو سکتا. پہلی بات تو یہ ڈاکیومنٹری بن چکی ہے, اس پہ فلم فیسٹیول میں مجھے ایوارڈ مل چکا ہے, اس پہ میں جا کے آپ کے کمرشل سائڈ کے لیے میں. اور دوسری سب سے میجر پرابلم یہ ہے کہ دیکھیں پاکستان میں یہ غریب بچے کام کر رہے ہیں, اکا دکا واقعات تو کوئی ہو جاتے ہوں گے کہ اس پہ تشدد ہوا, ہر بچے پہ تو نہیں ہو رہا نا بالکل. پاکستان کو کیوں اپنا امیج دکھائیں بالکل کہ پاکستان میں تشدد اتنی برا امیج میں نے کہا میں نہیں دکھاؤں گا. ہم یوٹیوب کی طرف آ جاتے ہیں, اس پر غالباً آپ کے جو ہیں وہ 6.25 لاکھ کے قریب جی تقریباً ایسے ہی ہے. ہاں جی. تو اب تک بطور امریکی ڈاکٹر یوٹیوب سے آپ کتنا کما چکے ہیں؟ مطلب بات یہ ہے کہ وہ مطلب اچھے پیسے آ جاتے ہیں, لیکن یہ کہ وہ ڈاکٹری سے زیادہ آ جاتے ہیں یا نہیں ڈاکٹری سے زیادہ وہاں سے بھی ڈالر ہی آتے ہیں نا, وہاں بھی ڈالر. امپورٹنٹ چیز یہ سمجھنے کی, رات بھی میں کچھ دوستوں کا بیٹھا تھا, انہوں نے کہا جی کہ فلانا آدمی ارب پتی ہو گیا, فلانا آدمی یوٹیوب سے. بالکل نہیں, پریکٹیکل ایسے نہیں ہے. اچھا میرا خیال سے ڈاکٹری سے 100 گنا مشکل کام ہے یہ. بالکل. میں روز جاتا ہوں, صبح 9-10 بجے گئے, شام کو 6 بجے آئے, اور آپ اچھا کماتے ہیں. لیکن اس کے بعد آپ یوٹیوب پہ شام کو بیٹھتا ہوں, کئی دفعہ ویکینڈز پہ تو صبح 3-4 بجے تک ایڈیٹنگ کر رہا ہوتا ہوں. ایڈیٹنگ از ٹف, بہت مشکل. اگر آپ نے اس کو ایکوریٹ کرنا ہے, اگر آپ نے ایسے ہی چلاؤ کام کرنا ہے تو پھر تو نہیں مسئلہ. اگر آپ نے اسے ہالی ووڈ لیول کا کام کرنا ہے, میں جو ہوں میری جو نارمل میری ویڈیو اگر آپ بہت ساری دیکھیں گے تو میں ٹوٹل آڈیو ریکریٹ کرتا ہوں. ٹھیک ہے, میجورٹی آف دا دوبارہ سے بناتے ہیں. ہاں جی. اب تک زیادہ کتنے پیسے جو ہیں وہ آپ نے نکال لیے ہوئے؟ مطلب اچھے ہزاروں ڈالر میں آ جاتے ہیں, لیکن پھر بھی پاکستانی اگر اس کا حساب لگایا جائے, جو لوگ سن رہے ہیں وہ مطلب میں وہی بات ہے, کروڑوں میں نہیں ہے, لاکھوں میں ہے. لاکھوں میں. ابھی وہ بات یہ کہ ابھی فی الحال کائنڈ آف نیا ہے, ٹھیک ہے, معاملات چل رہے ہیں مطلب. تو اس میں یہ ہوتا ہے کہ وہ بڑا کمپلیکیٹڈ ہے ان کا جو پیمنٹ کا سسٹم ہے. مطلب آپ کے ویوز بھی ہوئے ہیں اور ساتھ میں آورز ہونے چاہیے. اچھا, لوگ اب آپ کو ڈاکٹر کہتے ہیں یا پھر یوٹیوبر کہتے ہیں؟ یہ بھی بڑا مشکل. اچھا, اب آدھا ہو رہا ہے. میرے ڈاکٹر تو تھے شروع میں, لیکن اب لوگ جو ہے وہ میرے دوست وغیرہ جو ہے وہ یوٹیوب کا جو ہے زیادہ ذکر کرتے ہیں میرے ساتھ. تو آہستہ آہستہ جس کو کہتے ہیں نا, ابھی 50-50 نہیں ہوا. امریکی یوٹیوبر ڈاکٹر. ہاں بیسیکلی. اور ابھی اس وقت رائٹ ناؤ, اب پتہ نہیں ہوگا یا نہیں ہوگا, میں نے وائٹ ہاؤس کریڈینشیل کے لیے اپلائی کیا ہے. انہوں نے الاؤ کیا اب یوٹیوبرز اور انفلوئنسرز کو کہ آپ وائٹ ہاؤس آ جائیں. تو میں نے ابھی میری انویسٹیگیشن ہو رہی ہے جو FBI کی اور ان کی, مطلب کہ ٹرمپ نے دعوت. ہاں, انہوں نے کہا آپ ہمارے وائٹ ہاؤس آئیں, آ کے کوریج کریں. ٹھیک ہے. یہ نہیں پتا مجھے کہ وہ الاؤ ایز اے پاکستانی یوٹیوبر ہوں میں, امریکن ہوں میں, لیکن سارا ٹائم تو آپ کا وہیں گزرتا ہے نا. جی امریکن ہی ہوں, امریکہ میں ہی رہتے ہیں. ڈاکومنٹری آپ کے چینلز پہ زیادہ تر ویڈیوز امریکہ سے ہی ہوتی ہیں نا. ساری میجورٹی یورپ اور امریکہ سے ہی ہیں, لیکن وہ پاکستان ڈائریکٹڈ ہے, پاکستان فوکس ہے, اس کو میں ٹیگ ہی پاکستان کرتا ہوں. اچھا, جو آپ کے جو سبسکرائبر ہیں اس میں بڑی تعداد کس کی ہے؟ انڈینس کی ہے, امریکنس کی ہے, یا پھر پاکستان کی ہے؟ 95% پاکستانی ہے. ٹھیک ہے. آلموسٹ 4.5% انڈینس ہیں. ٹھیک ہے. اور کچھ 0.1% جو ہیں وہ امریکہ اور UK اور ادھر, لیکن کیونکہ مینلی اردو چینل ہے. بالکل ایسے. اب وہاں کے کچھ میرے پیشنٹ ہیں, 3-4 ہزار پیشنٹ ہیں, ان کی ڈیمانڈ ہے کہ ہم آپ کی ویڈیو دیکھتے ہیں, ہمیں سمجھ نہیں آتی. تو مجھے ان کے ساتھ مجھے ایک سیکنڈ ورژن کچھ ویڈیوز کا میں نے انگلش میں نکالا ہے, کیونکہ ڈبل کام ہو جاتا ہے, پھر انگریزی میں وائس اوور کرنا ہے, تو وہ بھی میں کچھ کر دیتا ہوں, جو بہت انٹرسٹنگ ویڈیو ہوتی ہے. بالکل. تو لیکن فی الحال مین فوکس میرا پاکستان ہے. مین فوکس جو ہے وہ آپ کا پاکستان ہے. جی ڈاکٹر صاحب ہمارے ساتھ موجود تھے ناظرین, اور بتا رہے تھے امریکہ میں جو ہے وہ کام کرتے ہیں, وہیں پر جو ہے وہ پریکٹس کرتے ہیں, وہیں پر ان کے جو ہے وہ پیشنٹس بھی ہیں. ڈزنی ورلڈ میں بھی جو ہے ان کے پیشنٹس ہیں, اس کے ساتھ ساتھ جو ہے وہ اپنا یوٹیوب بھی جو ہے وہ رن کر رہے ہیں, وہاں سے لاکھوں روپے بھی جو ہے وہ کما رہے ہیں. اب دوست احباب جو ہیں وہ ان کو جو ہے وہ ڈاکٹر یوٹیوبر کے نام سے بھی جو ہے وہ جانتے ہیں, اور اسی طریقے سے اپنے کام کو جو ہے وہ جاری رکھے ہوئے ہیں, اور ڈاکٹر کے ساتھ ساتھ اپنا جو شوق ہے یوٹیوب کو لے کر وہ بھی جو ہے وہ آگے چل رہے ہیں.